मजाहिया कविता तव्हांखे ॿुधायां थो स्वागत। मूड चेंज करण लाइ। शायदि गुज़िरियल 20-25 सालनि में तव्हां ॾिठो त कविता में साहित्य में जिते किथे मां जो महिमा वंडन आहे। मां खे ॾाढी कविताऊं मां जे मथां लिखियूं आहिनि। मां जे चरणनि में जन्नत आहे, मां बाबे खे प्यार कंदी हुई, हीअं कंदी हुई, हूअं कंदी हुई। पर तव्हां इशारे में ॾाढो था चओ मां बाबा की हीअं कंदी हुई हूअं कंदी हुई, यार मां ॾाढो थो सोचां खिल पई अचे। पर ॾिसो हाणे ज़िंदगी आहे, कुझु मां ज़रूरु अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जंहिंजे पैर में सचमुच जन्नत हूंदी आहे, मोहबत करण वारियूं बि हूंदियूं आहिनि। पर ॾिसो ज़िंदगी में मां जॾहिं इहे कविताऊं ॿुधी करे मां पंहिंजे बचपन में हली वेंदो त मां सोचींदुमि मां घणी चाचियूं मामियूं हुयूं, ॾाॾियूं नानियूं ॾिठियूं मां, उन्हनि में सभु अहिड़ियूं कोन हुयूं हरभरू। कुझु मां, कुझु भेनरूं, कुझु चाचियूं, कुझु भाभियूं। हिते जेके ज़ाइफ़ूं वेठियूं उन्हनि सां माफ़ी घुरंदे इहा कविता पेश कयां थो। अम्मा ऐं बाबा जो रिश्तो कीअं थींदो आहे इहो मुंहिंजी नज़र सां ॾिसो तव्हां। हरूभरू अम्मा हमेशह प्यार न कंदी आहे त विनोद भाई इशारनि खे सम्झिजो। इहो थी सघे बाबा खे ॾाढो ॾंभींदी हुई अम्मा। अरे वाह, ॾंभींदी हुई अम्मा। बाबा खे ॾाढो ॾंभींदी हुई अम्मा, ॿुढी हुई पर विढ़ण में जोर हुई अम्मा। वाह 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 वाह। बाबा खे ॾाढो ॾंभींदी हुई अम्मा, ॿुढी हुई पर विढ़ण में जोर हुई अम्मा। ॾिठे न वणंदो हुअसि बाबा हुनखे, ॾिठे न वणंदो हुअसि बाबा हुनखे, शूके शूके बाबा खे ॾिसंदी हुई अम्मा। घर में घिणण साण रड़ियूं कंदो बाबा, घर में घिणण साण रड़ियूं कंदो बाबा, खसीस पाणीअ ढुक लाइ बि पाॾाईंदो बाबा। हेॾां ॿुधी थी भाॻनि वारी केतिरनि नालनि सां अम्मा खे सॾींदो बाबा, कॾहिं वरंदी कोन ॾींदी हुई अम्मा। बाबा खे ॾाढो ॾंभींदी हुई अम्मा। सड़ियल फुल्को फिकी दाल, सड़ियल फुल्को फिकी दाल, भाॼीअ में वार, विढ़ण जा बहाना हुआ हज़ार। सड़ियल फुल्को फिकी दाल, भाॼीअ में वार, विढ़ण जा बहाना हुआ हज़ार। बाबा जो कच्छो गंजी टुवाल कुझु बि संभाले न रखंदी हुई अम्मा। रोज़ खुंद खुंद कंदो बाबा, रोज़ खुंद खुंद कंदो बाबा, रोज़ गहपी कंदी हुई अम्मा। गहपी माना कलह। रोज़ खुंद खुंद कंदो बाबा, रोज़ गहपी कंदी हुई अम्मा। हाणे ॾिसो घणी माण्हू कविता लिखनि था, मां मुंहिंजी आंचल में छुपा ले, ॿारनि खे ॾाढो प्यार कंदी आहे, पर सभई माऊं न हूंदियूं आहिनि। त उनजे मथां आहे रुअंदे रुअंदे मां चुप थी वेंदो हुउसि, रुअंदे रुअंदे मां चुप थी वेंदो हुउसि, मोचड़ा हणंदो बाबा, लतूं हणंदी अम्मा। ॾिण ॾिसंदी हुई न वार, ॾिण ॾिसंदी हुई न वार, अलाए छो उन करे रुअंदी हुई अम्मा। बाबा खे ॾाढो ॾंभींदी हुई अम्मा। पाण नास वठंदी हुई, पाण नास वठंदी हुई, पर बाबा जी ॾिणनि ते एतिराज़ कंदी हुई अम्मा। रुअंदे पिटंदे हिकु ॾींहुं गुज़ारे वई अम्मा, रुअंदे पिटंदे हिकु ॾींहुं गुज़ारे वई अम्मा। अम्मा खे आग ॾेई बसि वेठो शमशान में त बादल गड़गड़ाया, बिजली पे चमकी, मुस्कुराईंदे चयो बाबा लॻे थो पहुची वई अम्मा।